हा अॼु असां सां नसरी एहसास शामिल आहिनि थर भिटनि जी ओट जो भलो लेखक रबन ऐं सांद जा थर जी भिटनि में पियल मुदाइता मींहं वसी गुज़री विया। कचड़ा आबू ऐं गिलालिया छां बि चपनि जे कपनि सां सरगोशियूं करे मिठा सर पे मोटी विया ऐं वरी सियारे जूं सर्द रातियूं बि अची महिमान बणियूं आहिनि। खथेरियुनि सां पंध ऐं भतारनि जी मंज़िल जूं पुछाऊं बि भिटनि जी भर में विञाइजी वयूं। कुझु रहिजी वियल पलनि जूं पचारूं ऐं बादामी बाहुनि जूं सरगोशियूं अखियुनि जा आकाश ते धुंधला अक्सर रहिजी विया। बसि ॿाहिरि इंतज़ार में बीठल हेलो को सियारो बि न्यारो लॻे थो। हठीलनि हरणनि जे छाल ऐं फिराक जे फटनि जूं मारियल दिलियूं गुलाबी गिलनि तां हारियल लुड़कनि जी बरसाति में पुसनि पयूं। बसि दू बदू जे दर्शन खां महरूम थियल प्यार शाल सलामत रहनि। हा शाल सलामत रहनि।